सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बिहार में जाति आधारित गणना के पहला चरण पूरा हो गेल। मकान के नंबरीकरण के साथे परिवार के सदस्य के कैल गेल हे गिनती। त्रिपुरा में विधानसभा चुनाव लेल जारी कैल गेल अधिसूचना। मई तक नवादा में पहुंच जात गंगा जी के पानी। मौनी अमावस्या पर कल 1.5 करोड़ भक्त प्रयागराज के संगम में लगौलन डुबकी। चंद्रमा 992 बच्छर बाद धरती के सबला नजदीक आयल। शिक्षा भर्ती घोटाला में तृणमूल के नेता कुंतन घोष के 14 दिन लेल गेल न्यायिक हिरासत में। जम्मू के परिवहन यार्ड में धमाका होयल, जेकरा में 9 आदमी हो गलन घायल। न्यूजीलैंड के अगला प्रधानमंत्री होतन क्रिस हिपकिस। तुर्की के आसमान में यूएफओ नियन बदरी लोकल। रूस के वैगनर आर्मी के अमेरिका आपराधिक संगठन घोषित करत। गणतंत्र दिवस पर ई बच्छर मेहमान बन के अयतन मिस्र के राष्ट्रपति अब्देल फतह अल सीसी। चीन के अरबपति सभे अपन घर और जेट बेच रहलन हे। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन में काव्य संध्या 439 के आयोजन कैल गेल, जकर अध्यक्षता सुरेंद्र सिंह सुरेंद्र और संचालन कवित्री अंजू कुमारी कैलन। ई अवसर पर मुख्य अतिथि के रूप में मिर्जा गालिब कॉलेज के पूर्व प्राचार्य डॉक्टर अरुण कुमार सिन्हा और कवि अरविंद कुमार मुख्य अतिथि के रूप में उपस्थित रहलन। समाधान यात्रा के दौरान मुख्यमंत्री नीतीश कुमार कैलन कैनाल मैन लौंगी भुइया के सम्मानित। सीएम नीतीश कुमार कहलका कि मगध विश्वविद्यालय के स्थिति ठीक न है। गवर्नर से ई बात कहल जा रहा है। फतेहपुर के पूर्व प्रमुख अरुण दादपुरी पर हथियार बंद बदमाश कैलन हमला। और अब कुछ खेल के समाचार। भारत दोसरका वनडे में न्यूजीलैंड के 8 विकेट के हरा के सीरीज पर जमा लेलक कब्जा। भारत भी हॉकी कप के क्वार्टर फाइनल में पहुंचे के आज बेहतरीन मौका है। आज होकर मुकाबला न्यूजीलैंड से होए। 228 ओलंपिक में भेटा सका है T20 cricket के जगह। कुश्ती महासंघ खेल मंत्रालय के दिलक जवाब, कहलक सभ्य आरोप निराधार है। चलित चलित एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।